हे राम जी, बरस जा नै, या गर्मी खत्म हो जा, दुखी कर राखे हैं। मंजू। भाई। हाँ बेबे। राम राम। राम राम, ठीक सै? हाँ, ठीक सूं। और बता, घर परिवार सारा? बढ़िया, बैठ जाओ। बैठ गया बेबे। गुंजन, पाणी लेके आइए, तेरा मामा आ रहा है। और बेबे? ठीक भाई, तू बता, घर में सब ठीक ठाक? सारे ठीक सैं बेबे, मैं तो अपनी कोथली लेके आया हूँ। के कोथली की लाग रही थी भाई? 20 दिन पहले तो आया था, जब भी निरा ए सामान दे के गया था तू। न्यू कहा करैं बेबे, धी बेटी के देण का टोटा कोनी आवै। अरे रीति रिवाज हैं, देणे पड़ैं, सामण लाग रहा है, मैं बेबे कोथली दे आवां। हाँ भाई, या बात तो साची है, जै कोई माने तो। मामा। ए गुंजन, पाणी पी गया था बेटा मैं? पी लिया था पाणी तो, कोई बात नहीं। देख ले मेरा भाई, सब तै पहला मेरी ए कोथली आया करै इस गाम में। या तो माँ अच्छी बात सै, कोथली टाइम पै आ जा, वो ही बहुत सै। जिसकी देण की नीत होया करै नै, उसकी कोथली सीधे टाइम पे आ जाया करै। तेरे भाई की ढाल कोनी। कोई बात ना माँ, वो भी आ जाएंगे टाइम पे। हाट लाग रही होगी, ना तो रुक्या ना करै। ओ हो हो हो, आया था गैल नै भी। सारी साची बात ना कुहावै, देख्या था मन्नै। माँ, तन्नै भी बेरा है कि मेरा भाई लेट बेशक तै हो जाओ, पर हर बार त्योहार पे पुग्गै जरूर सै। आके कौन से वो तीर मारै है? ठा ले वे दो चार तीगणे सैं वे, 200-200 आले, भूखे नंगे घरां की। कदे टाइम पे पुगाए है के उसने कोई त्योहार, हैं? उनके धोरै जो है, वो मान सम्मान तो करके ही जा माँ, चाहे उन धोरै 10 रुपये क्यों ना हो, लेकिन अपनी तरफ तै तो थारी पूरी इज्जत करै हैं। कती धरती में हाथ टिक रहे हैं उनके, ऐ क्यों न्याल हो रहे हैं वे? छोरी नै किम्मे नहीं दे सकते। जो बाप अपनी बेटी दे दे ना, वो अपना सब किम्मे दे दे है। ये रीति रिवाज तो मान सम्मान खातर होवै हैं, लेण देण तै कोई बड्डा कोनी होता। मंजू बेबे, किसी बहस करण लागी थमी? मन्नै आधा घंटा हो लिया, कोई चाह ना पाणी बेबे। ये बेलखणे नै शर्म कोनी आती, जाके चाह क्यों ना बना ले, जबान लड़ावै मेरे गैल उरै, बेशरम। न्यू तो देख लिया कर कोई आ रहा है। कोई ना, लिया आवैगी, लिया आवैगी। मैं चाय बना के लाऊंगी। गीता आली नै बुलाऊं, चाय बना के लेके आऊं हूँ। मंजू, इतनी गरम ना होया कर बेबे, अर हर बार इन्हें करके इतनी ना सुणाया कर तू। भाई, सुणाणे जोगे हैं वे, हाथ पल्ले पे तो किमे धरै कोनी, आ जाए मुंह ठा के नै। अर साची बात बताऊं तन्नै, इब की बार मन्नै घर नै भेजी कोनी। पहला भेज दिया करती, उरै तै ले जाती दो चार तिल, अर वे उल्टी ले आती। इब गई कोनी, बस यो ही रोणा है, जब करके लेट हो रहे हैं वे। तो बेबे, तू टेंशन क्यों ले है? तू बता, तेरा भाई जीवै है, अर या ले तेरी कोथली। अरे, मेरी कोथली तो ठीक भाई, पर लुगाई पता ही है ना, इसकी कोथली की पूछै हैं, उननै के जवाब दूं? कोई ना, आ जाएगी इसकी भी। न्यू बता, जीजा कड़ै जा रहा है? वे खेत कानी जा रहे हैं। अच्छा। हाँ। तो मैं जा आऊं खेत कानी, जीजा धोरै। इस घर में रहणा ना रहणा बेकार सै। भगवान ठा ले तो पीछा छूट जाए। के बात है, इंजन ढाल बड़बड़ बोली जा है? मामा आ रहा था जयप्रकाश, माँ की कोथली लेके नै। बैठ तो जा, के खड़े काम तै आ री है? बोल। मैं बोलूं? बोलै तो तू थी। के बोलूं? तेरी माँ नै मेरा दिमाग खराब कर रख्या है। तो मेरे यार, किमे होया भी होगा। जयप्रकाश मामा आ रहा था, माँ की कोथली लेके नै, और उसनै दिखती ए मन्नै के भूंडी भूंडी सुणाण लागी है कि तेरा भाई आया नहीं, तेरा भाई आया नहीं। तो गलती किसकी है? माँ की कोनी, तेरे भाई की है। आणा चाहिए था नहीं तो। तो स्याणा, के बरस थोड़े ना बीते हैं, आ जाएगा। या बात तो तू पिछली बार भी कही थी, आया तेरा भाई? ले आ जाएगा। स्याणा, तन्नै इस बात का दाऊं ढाळा बेरा है कि मेरा भाई क्यों नहीं आया पिछली बार? मेरे ताऊ का छोरा नहीं गुजर गया था, फिर क्यूकर आते वो? तो इब तो आ जा रे, इब क्यों नहीं आया? इब तो फोन कर दे अर आ जाएगा, अर नहीं तो सुनाएगी। किसी बात करो स्याणा, मैं अपणे भाई धोरै फोन करती आच्छी लागूं के, कि मेरी कोथली दे जाओ? उननै कोनी दिखता के? उनका फर्ज सै वो। आजकल जमाना खराब सै, फर्ज नै कौन देखै है? जै नहीं आया ना, तो तन्नै दे दे के मार देंगे। फिर आप ये बात मन्नै सुणाण लाग रहे, माँ नै नहीं कह सकते जाके नै? कह दूंगा तो, के इबे जाऊं? जाओ। हद होगी भाई, दो घड़ी बैठण भी कोनी दे धोरै या तो। आए माँ, कोई आदमी शरीफ हो जा, तो उसनै बसणे कोनी दो। अरे मन्नै के कर दिया इसा? और के करेगी माँ, और रोण लाग रही, उसके आंसू कोनी थमदे। अक माँ न्यू बोली, मामा आया था, किमे ले आया होगा, तो उनका ब्योंत सै, ले आया होगा, या थोड़ी भाई, अक इसनै कोनी बसण दोगे थम। के रोला हो रहा है? पूछ ले बाबू मेरी माँ तै, के रोला है? के हो गया? मन्ने तो नुए कही थी, भाई तेरी कोथली कोनी आई, आनी चाहिए, इब ताईं नी आई है। और के गोली मार दी मन्ने उसके? माँ, एकली या बात कोन कही, तन्ने और भी घणी बात कही है। बस उसकी पट्टी पड़े ही बोलण लाग रहा है। के बात, घणा लुगाई का गुलाम हो रहा है के तू? जायज बात कह दी तो लुगाई का गुलाम बना दिया। तेरी पहली आएगी तो कौन से झंडे टंगे? इस रांड नै हमेशा आडी बात आवै है। तो मन्ने के गलत कह दी? दोनों बाबू बेटा मेरे सिर नै हो रे। के सामण चला गया, कोथली आ जाएगी, और ना होगी तो के हो जाएगा? के बात, गाम में और लुगाई भी है, उनकी कोनी आवे है? अरे वार सवेर हो जाया करे, सौ काम हो अगले नै। उनके काम तो अड़े रहे हैं आगे, जब इसके किमे देणा हो ना, उनके काम आ जा हैं। बाबू, मन्ने बेरा है, मेरी माँ क्यां तै कूदे है। मेरे मामा होरां का ब्योंत सै ना, जिब कूदे है या। इन्हें नू कोन बेरा, गरीब हो तो किस तरह काम चलाया करें। अरे तो मैं किमे घणा मांगू हूँ? तो के हो गया, समाई भी तो होया करे कोई आदमी का है। मन्ने घणी ए समाई राख ली। ना, कोथली नहीं आई थी, तो 2 किलो पतासे आड़े तै लेके बांट दे रे। मैं तो बांट देऊँ, बहुआं नै बेरा कोनी पाटे। बाबू, हैं? या बात तो कोसों दूर सै माँ तै, या तो नू ढूंढ रहा पट्टेगी, देखे म्हारी कोथली कोनी आई बहू की। तो मेरी आ तो मैं बांट दूँ, लुगाई नू पूछे थारे बहू की कोनी आई के कोथली, के जवाब दूँ भाई? बड्डी स्याणी दाबे दाब्या करे, तेरी ढाल उड़ाया कोन करे माँ। मैं तो दाबती आई हूँ, ये मेरे बस की बात कोनी रही। तो किसकी इज्जत जा, अपनी तो जा है, रुक्के मारण लग रही तू। रुक्के भी ना मारूं, दुख आवै मन्ने, लुगाई जब मन्ने टोके है। इसका कोनी समझ में आवै भाई, रोटी घलवा दे कह के बहू नै, खेत में का आया हूँ। कहूँ। ना, तेरे पांच पांच बहू आ रही है के? तो मैं एक बहू कोन राखी जानी तेरे पा? पांच कोन्या, एक ए सै, जब बे रहूं थारे आगे मैं, बोलती भूंडी लागू थमने आज। तो रुक्के मारे उसनै भूंडी लागे है, न्यू सोचे कि माँ के लिए पड़गी जमा। भूंडी लागती ना, तो आ जाती इबनै कोथली। इसने तो भाई एक रट पकड़ लिया, छोड़ा ही कोन्या। कोन्या छोड़ू मैं। तो फोन कर दे अगले धोरै। मैं क्यों कर दूं? उनका फर्ज है, क्यों ना पुगावे? करड़े काम हो गए भाई इस घर में तो। के बात, के मिल गया तन्ने मेरे बेटा सिखा के न, हैं? घर नै पाड़ेगी के तू? सिखा के दिया माँ मन्ने? सिखाए दिया, मेरे सिर किस तरह होया हाँ के वो? आज तक ऊंची आवाज में बात नहीं करी उसने मेरे ते। तो माँ उसने जायज बात कही है, मैं गलत के कह दिया? जायज कौन सी होगी? मन्ने कौन सी गलत कह दी थी तेरे ते? माँ, जब मन्ने कह दी मेरे भाई आओगे, वो अपने फर्ज तै पाछे नै कोनी हटे, पर फिर भी आपने के करया? मामा आगे रगड़ गा दी, बेइज्जती कर दी मेरी भी और मेरे भाइया की भी। देख मेरी सासू की कितनी बोलण लाग रही है, इतना ही डर है इज्जत का, तो क्यों ना कहती उनते फोन करके ना कि मेरी कोथली भेज दो। माँ, अगर किसी नै नू लागेगा ना कि देणी है तो दे जांगे, पर मैं अपने मुंह तै कोन्या कहूँ। तू क्यों कहोगी? तेरे भाइया के घर तक खर्चा लाग गया ना, तन्ने ही फोन मिला के दे दे, 2 घंटे फोन में लागी रहोगी फालतू की बातां में। इब मन्ने कह दी तो तेरा आग लागी। माँ, अगर मैं उन तै कह दूंगी ना, तो हलकाई इस घर की होगी और वो न्यू सोचेंगे कि म्हारी कोथली के भूखे हैं। अच्छा, सारे पड़ोसिया के घेवर पतासे खागी, जब तेरी हलकाई ना हुई। माँ, आप क्यों जिद करण लाग रहे हो? वो जब आओगे, आ जाएंगे। बार बार में किसी के गेला जबरदस्ती नहीं कर सकते हम। मैं जिद कोनी कर रही, जो समाज में होता आया है ना, उसका जिक्र करूं मैं। और जाके अपना काम कर ले, मन्ने घणा ज्ञान ना दे। ओ ले आगे ने। बेरा नी किस माटी की बन रही है, या भी इसके घर के भी, क्यां का असर कोनी होवे। मैं तो सारा गाम में हांड आया, कित्ते भी हारी कोनी मिलदे। और किल्ला पाणी और सुक्कण लग रहा है, कुकर धान लागेंगे। तो थम भी टाइम पे ध्यान देओ कोनी, कति ना साध लेना जब भागो हो। 15 दिन हो गए मन्ने उनके पीछे पड़्या ने। तो गाम में कोई और भी होगा, उनने कह दो। पहले 50-50 किल्ले उठ रहे हैं। तो फिर थम चले जाओ, बेटा ने भी ले जाओ, बहू ने भी ले जाओ। तीन आदमी आप धान कोन लाग गए, 10-15 आदमी चाहिए। हद होगी भाई, मेरा आगे रोन लाग जा। मौसी राम राम। राम राम मौसी। राम राम भाई। राम राम। मिल गया भाई टाइम? ए मौसी, मेरे ला बाबू की आस कोन थी, फिर टेम तो काढ़ना ही पड़ेगा, यो काम भी जरूरी था। ले, कोथली कोथली कर रही थी, आ गई होगी इब तो। ठीक सै। गुंजन, ए बहू, तेरा भाई आ रहा है। भाई। हाँ, ठीक सै बेबे? मैं तो ठीक सूं। और बाबू ठीक सैं? सारे ठीक सैं। घर परिवार सब राजी सै? हाँ, थाम राजी तो हम भी राजी। हाँ तो भाई, मिठाई मुठुई ना दिखती, के बात? ओ मौसी, दो तीन दुकानां पे देख्या, बाजार में गया कोनी, वो बंद थी, मखा फेर चलना ही पड़ेगा। ये सूट सैं, हैं? 200-200 की तिल ठा ले तू। एक तो इतनी वारी आया, ऊपर तै लेके के आया? ए, क्यों थम कती न्याल हो रे हो? तो मौसी, छोह में क्यों आवे है? छोह भी कोनी आवैगा। इबकाले मेरे बाबू की बीमारी में पीसे लागे सारे, अर आगली गेड़ और महंगे ले आऊंगा। हर बात का थारा यो ही रोना रहे है। अरे मान सम्मान हो है यो। के आग मान सम्मान है, बेइज्जती कर दी इसने तो। हम मिलने जोगे हां के? तो किसे पर ब्योंत नहीं हो किसे का। इनका तो कदे हो भी कोनी री। इन्ने भरोसे बैठी है के तू? रहण दो, थम अपनी बात ना अपणे धोरे राखो, मन्ने बोले ना करो खामखा ए। बेशरम किते के, नू तो देख लिया करो, एक बार इसी कोथली आवे साल में, उस पर भी थम ढंग सिर ना दे सको, तो देओगे के? कती धरती मां टिक रहे के थारे? तू चुप हो जा। जा ए बहू, छोरे नै चा पाणी प्या दे, या नुए बेंडी जागी। मैं नुए ना बेंडती, सही बोलूं मैं। के दिखाऊंगी लुगाइयां ने ये दो सूट? चुप भी हो जा, मार ते ले दूंगा। के चुप हो जा, थम ए पुगाए जाइयो। अपनी इज्जत अपणा हाथ हो है। रहण दो। के सोचेगा बेचारा? सोची जाएगा जो सोचेगा। इसने अपनी इज्जत ना दिखी। तन्ने तो करड़े काम कर दिए भाई। बहुत बढ़िया सूट सै भाई ये तो। सिमाए पाछे सुथरा लगेगा ना? बेबे, क्यों झूठ बोलण लाग रही है? मन्ने सारा बेरा है, ये सूट तेरे लायक कोनी। पर मैं हाथ जोड़ के एक बात कहूँ, मन्ने माफ कर दिए। मन्ने जितने भी दिहाड़ी मजदूरी करके रुपये कमाए थे ना, वे बाबू की बीमारी के लागे। अर एक दो जणे पे हाथ उधारे मांगे, तो तन्ने बेरा बेबे, गरीब ने कोई दे के राजी कोनी। तो मजबूर होके ना मन्ने माँ की पेटी आले सूट ल्याणे पड़ गए। तो बावळे, मन्ने तो बेरा है, कोई दिक्कत कोन्या। तू बेफालतू में दिल पे ले रहा है। मेरी सासू की तो आदत खराब सै बड़बड़ करण की। मैं तो राजी हूँ, मन्ने सूट बहुत पसंद आए हैं। या कहे जागी नू, इनकी बात ना सुणी करदे, दिल पे ना लिए। मन्ने बेरा बेबे, ये सारे ताने तन्ने म्हारे कारण सुणने पड़ रहे हैं। जै अपणा ब्योंत होवा तो या बात कोनी होवा। अर मैं तो भगवान ते एक बात कहूँ हूँ, के तो किसे ने गरीब ना बणावे, अर गरीब बणा दे तो उसके भाण ना देवे। ना भाई, इसी बात कोन्या। मैं धन दौलत की भूखी कोन्या। बस मेरा भाई टाइम पे मन्ने खड़ा दिख जा ना, वा ए बहुत बड्डी बात सै। तू आ गया, तन्ने मेरी इज्जत राख दी, और के चाहिए रे मन्ने? ना गुंजन, तू अपणे मन ने समझावे है कि या इज्जत कोनी, अपणी बेइज्जती होई है। अर मैं तेरे ते एक वादा करूँ हूँ, जिस दिन मेरा ब्योंत हो गया ना, उस दिन तेरी ऐसी कोथली ल्याऊंगा, तेरी सासू तो के, थारा सारा गाम में कोनी आई होगी। मैं तो तेरी बाट में खड़ी सूं रे, मेरी आण बंधा दे धीर, तेरे पोंची बंधण आई थी, मेरा बहे आख्यां ते नीर, आ जा रे मेरी माँ के जाए। के करां, माँ का भी बुढ़ापा में दिमाग चाल लिया। क्या हो गया, क्यां की भड़क लेके बैठी है? आ जा गेला, बैठ जा। बैठा तो सूं मैं, बता, के बात होगी? बात तो क्या हुई थी, मेरे भाभी का फोन आया था। फिर के कहती? न्यू कहवै थी, उसका भाई कोथली लेकर आया था। और माँ का दिमाग तो बेरा है आपने, बुढ़ापा में किसा हो रहा है। फिर के कर दिया तेरी माँ ने इब? भाभी, के सूट बगा बगा मारे कोथली के। न्यू बोली, किसे सूट ल्याया तेरा भाई, बेइज्जती करा दी मेरी तो। किमे कह भी कोनी सकदे उसनै, जे कह दी ना तो फेर वा मुंह सुजावैगी। के करां इब? बाबू समझावै है, बाबू की भी माँ नी मानती, म्हारी भी नी मानती। मान तो जाएगी, कोई समझाणिया ढंग सर का हो तो। उसकै तो लोग फूक मारण आळे हैं, समझी? बेरा ना किस किस की काया मारी है, मेरी भाभी कै जमा पाछै पड़ी रहै है। एक बात बता, इब कोथळी देके तेरा भाई भी कोनी आया है, तेरे पै ताने मारण लाग जाऊं। Our new है, तू न्यू कहती 5-4 दिन घर नै जाके आऊंगी, तू जा आ, अर बेरा पट जा, किसे का मान सम्मान राखै वा। सही कह है, भाभी का भी जी राजी सा हो जाएगा। ठीक सै, एक कप चाय बणा ल्या, अर फेर चली जा, जा। ठीक सै, फेर छोड़ के तो आप ए आओगे? हाँ, छोड़ आऊंगा मैं, जाओ। नाता भाई बहन भाई। जैसे धरती गगन। घर नहीं है। बेबे तमन्ना। राम राम भाई। राम राम। तू नू किस तरह है? आगी भाई, बस मेरा घर सै, आ कोनी सकती। आ सकै है, लेकिन फोन कर दे यार, मैं लेण आ जाऊँ। अरे। दोपहरी का टाइम हो रहा है, मैं के भाई नै परेशान करूंगी। फिर मैं कोथळी लेके आऊंगा थानै एक दो दिन में। ठीक सै? बाबू, राम राम। राम राम। ठीक सै बाबू? ठीक सा। नुए आगी तू तो, फोन फान कर दे, तेरा भाई अड्डा बलिया हो रही हो। बाबू, थम तो सारे चिंता कर रहे हो, मेरा कहीं घर कोनी, आगी, पैर थोड़ी घिसे थे मेरे। आए, बटेऊ ठीक सै? बाबू, बटेऊ तो ठीक सै। अरे, पैर में लागी थी और। हाँ, वो ही तो कहूँ हूँ, थोड़ी सी लचक रह रही है, वा ढंग तै ठीक ना होती। कोई ना बेटी, बच गया ना, वो भगवान का शुक्र है। हाँ, बस होनी नाचे थी, टल गई वा। सारी बात आड़े करोगे के? छोरी नै भीतर ले चाल, घाम हो रहा है। हाँ जी। बाबू, माँ कित गई, दिखती कोनी? भीतर होगी। भाभी भी। इब बता भाभी, तू फोन पे क्यों रोण लाग रही थी? के बताऊं जीजी, मैं इस घर में रहूं जरूर हूँ, पर मेरी कुत्ते जितनी इज्जत नहीं। माँ मन्नै तास तास के खाए जाए। भाभी, जुल्म करणा नहीं, जुल्म सहणा भी पाप सै। तू मेरे भाई नै, बाबू नै समझाती क्यों ना कि वे माँ नै समझावें? तन्नै के लागै जीजी, हम के समझाते कोन्या? घर के सारे कहवैं हैं, पर माँ सुणती ए कोनी। बस उसकै तो एक ए लत लागी रहै, हाय धन, हाय धन। उन्नै बहू बेटे कोन्या दिखते। उसनै इस बात का बेरा ए कोनी कि एक माँ खातर उसकी औलाद ए धन होवै। या बात उसकै समझ में कोनी आ रही। हाँ, तो या चीज गलत सै ना। जब तक तू ए कुछ कदम नहीं ठावेगी, माँ नै क्यूकर बेरा पाटेगा कि माँ गलत करण लाग रही है? जीजी, आपनै बेरा है, उस गाम में मेरे बाप की बहुत इज्जत सै, अर मैं नहीं चाहती कि मेरे बाप की इज्जत कै ठेस पहुंचे। मेरा एक गलत कदम मेरे सारे परिवार नै तितर बितर कर देगा। मन्नै तो बस एक बात सोच राखी है कि माँ मेरे एक गाल पै थप्पड़ मारै ना, तो मैं दूसरा आगे कर दूं। कोई बात ना भाभी, या समय की मार है, आपां के कर सकां हां, पर कोई बात ना, भगवान 16 दिन भी लेके आवैगा। हाँ, देख, मैं बात बात में तो भूल गई कि मैं चाय पाणी की तो मन्नै पूछी ही कोन्या, लेके आऊँ। जल्दी आ जा, किमे साधन भी ना मिलेगा आपां नै। माँ, कित जाओ हो? पहली बात तो जाते हाण किसे तै टोकणा नहीं चाहिए, और तेरी इतनी औकात भी कोनी जो तू मन्नै पूछे। फेर माँ, मन्नै तो पूछी है, अगर ना बताओ तो थारी इच्छा। ए, के हम करोल बाग में जावां हां, बाजार में जावां हां? 10 दिन हो गए छोरी नै आई नै, तन्नै तो चिंता सै कोनी, किमे दुआऊं के ना इसनै। दुआ लो माँ। भाभी, तू भी चल म्हारी गेल्यां। क्यों, या के करेगी? माँ, भाभी की पसंद बहुत बढ़िया है अर घूम आवेगी, सारी हाण घर में ना रहवे है। मन्नै बेरा है जिसी पसंद सै इसकी, रोणिया में रोए जाणै है, गाणिया में गाया जाणै है। भीतर नै हो ले, वो सिंक भरा पड़ा है बर्तनां का, मांज ले उननै। चाल, तू के देखे उसकै कानी, आगे नै हो ले। आ जाओ ना इब, क्यों वार करण लाग रही है, बस लिकड़ जाएगी फिर। बाबू, के जरूरत है? भाभी नै दे तो दिए। ये इसनै आपके नेक के दिए हैं, यो म्हारा फर्ज सै। आ देण नै के 50,000 रुपये दे दिए, 20 पहली सार दिए हैं, दे दे उल्टे। मेरा बेटा कमावै सै। इतनी नीत राख ले, किमे दे दे छोरी ने। माए, मान के है, 20 भतेरे मन्ने तो, मैं तो कितै ना अपने झोले भरवा के ले जाऊं। तू रहण दे, तू तो चुप्पे रहा कर, मुंह खोले ना जब इसा ए खोलेगी। कोई बात ना, फिर आप दे दो अपने दो। कोई ना, फिर न्यारे न्यारे होया करैं, मन्ने दे दिए रे। तो श्याणा नू भी देख्या कर, इसका भी किमे फर्ज होगा, अपने खातर तो बहुत खर्चे कर ले हैं, या छोरी आवैगी माथा में तोड़ी पड़ जाए इसके। तिल भी देणी चाहिए, वो भी ना दी इसने काढ के ने, मैं दुआऊं हूँ। माँ, घणी दुआ राखी तन्ने, अर मैं ओड़ दे आऊंगा इसने, आजा। फिर के न्यारे न्यारे सैं, तू कैश कर दे जिद्दे। माँ, मेरी नणद के मन्ने आच्छी कोन्या लागती। अगर मेरे धोरै होए तो मैं थारे तै फालतू देवे। बस बस, बेरा है मन्ने, जिसी है तू, जिसी नीत हो ना, उसी बरकत होया करे। अरे चुप हो जा, छोरी जाण लाग रही है, कैश कर दी। तो मैं ही देखूं के सब किमे, इसने कौन दिखे? ए माँ, तन्ने मेरे तै भतेरा दिया है, कोई बात ना, रहण दे। माँ, कलेश ना करे जाती हाणा, अर मेरे के किसे चीज की कमी है? मैं तो कहूँ, भगवान तेरे बरकत ए बरकत दे। चाले, या न्यू ए करी जाएगी, बस लिकड़ जाएगी। और जाकर ना फोन कर दिए, राजी रहिए अपने, ठीक सै? ठीक सै। नाज़ों से तुझे पाला मैंने, कलियों की तरह, फूलों की तरह। सुणै है? के सांग खिंडा राख्या है यो? के होया जी? क्यों, तन्ने कोनी बेरा? के ल्याई है तिकनी? ना जी, मैं तो अपनी पसंद ए छांट के ल्याई थी। तेरी पसंद मन्ने बेरा जिसी सै, समझी? इन्ने ठा और उल्टी चली जा, मन्ने कोनी चाहिए। ना ना जी, किसी बात करो हो, मैं तो बहुत महंगे महंगे सूट लेकर आ रही हूँ। ये महंगे महंगे सूट सै? 200 रुपया के रेडिया पै तै ल्याके इन्ने महंगे बताण लाग री। 200 रुपया पैंट बुशर्ट का मेरा ठा ल्याई, जम्मा शर्म कोनी आई? कम तै कम 11,000 का मेरा सफारी सूट आणा चाहिए। एक्शन। 11,000 का सफारी सूट आणा चाहिए। 11,000 का? जी, किसी बात करो हो, ये तो मान तान के होवे हैं। मेरा बाबू का इतना ब्योंत कोन्या। हो रे है मान तान, जत्ती माँ ब्याह में तै आवै ना, सब किमे एक नंबर का सामान आणा चाहिए। ठा के बैग और चलदी बण। जी, मैं क्यूकर जाऊंगी अपने घरां? फालतू ना बोलै, जबान लड़ाण की कोनी कही मन्ने तेरे ती। और बैग ठा ले। जिंदगी से फालतू बोलै है। जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ हो। माँ, पीसे देंदी बलडा ना कर, इब धान बो राखे ना, खर्चा तो लगेगा। तो भाई, मैं दवाई मंगवाऊं जब के रोणा पड़ जा थारे? दवाई तो हम ए ल्यावांगे, लेकिन पीसे तन्ने देणे पड़ेंगे, नाटक क्यों सै? मेरे धोरै कोनी भाई, फालतू के पीसे हैं ही कोनी। देख ले बाबू। बाबू। तमन्ना। के हो गया? क्यां तै रो है? बाबू नै मैं घर तै काढ दी। घर तै काढ दी? घर तै क्यां तै काढ दी? ये गई तो राजी खुशी थी तू। न्यू बोल्या, तू अपने घर तै के लेके आई है? 200-200 रुपया के सूट ले आई, मेरे खातर 11,000 को सुपारी सूट ल्या दे। जाकर तेरे माँ बाप नै कह दे, मन्ने महंगा सुपारी सूट ल्या के देवेंगे। जब घर में पाड़ूंगा ना तो घर तै काढ दूंगा। ए, हम तो अपनी औकात तै फालतू चीज देण लाग रहे तेरे तै, कमी क्यूकर काढ दी? इसा था तो कोनी, क्यां तै करया इसने इसा काम? या बात तो मेरे समझ में ना आती भाई, आज तै पहला तो कदे नू ना करया। बेरा ना के समझ में आ रही है बाबू। वो नू कह, 200-200 रुपये आले तिकने ठा के आगी मेरे घर नै। देखी जाओ तो असल में गलती मेरी है, मेरी कर्मां की सजा मेरी बेटी नै मिलण लाग रही है। ये आगे। बता दी के डिमांड मेरी? तो बेटा, थम पहला तो इसे कोनी थे। के बात? माँ मांग सकै, मैं नहीं? मेरी माँ का कोई उम्मीद कोनी है? हम समझे कोनी, के कहणा चाहो आप? के बात? थमनै कोनी बेरा थारे घर में के चाल रहा है? बेटा। मैं समझ गया, या रोज मांग करे है ना। इसका भी तो भाई आया था, के करे माँ नै उसके गेली? माँ नै उसका झोला बाहर ठा के फेंक दिया। के बात, उसका इज्जत कोनी थी? जब माँ इतने महंगे महंगे सामान मांग सके है, तो मैं क्यों नहीं? फिर जी, आपकी और उसकी सिटपिट किस तरह हुई? पूछो थारी भाण तै, या ए बतावै थी मन्नै तो। तो ठीक सै, इसमें गलत के है? आपां भी मांगां हां, ये मांगैं तो इनतै भी दे देंगे। सही कही है माँ किसे नै, इंसान जिसे बीज बोगा ना, उसा ए फल काटेगा। बेटा, समझ गई मैं, गलती मेरी ए है। इसमें गलती क्यों माननी है? तू तो खामखा की गलती मानै है। बताओ, थारी के डिमांड है? मन्नै बता राखी इसती। श्याणा, सारी डिमांड पूरी थोड़ी होया करै। क्यों कोनी हो? थारी होण लाग रही। सही कह माँ, दे दो इब। अपणा जब बिराणी जाई पै कुछ शर्म नी करी, तो म्हारे पै क्यों करो? म्हारे तै भी दे दो। बेटा, तू तो नू ना बोलै, ये मैं भूल गई थी, मैं भी एक बेटी की माँ हूँ। बिराणी जाई तै इतना दुखी नहीं करना चाहिए था। मन्नै अपणे परिवार पै घमंड था। ना। पागल थी मैं। आज मेरे आंसू लिकड़े दिखे तो आज आपनै अपना घमंड टूट गया। भाभी के भी तो नू आंसू रोज लिकड़्या करते, जब कड़ै था माँ यो घमंड? बेरा पट्या? श्याणा, सारा बेरा पाट गया मन्नै तो, मेरे तै नू कोन देख्या जा। बेटा जी, मैं आप तै माफी मांगू, मेरी बेटी। माफी मांगण की जरूरत कोनी, उस तै मांगो जिसका दिल दुखा राख्या है। गुंजन बेटी, तू ही माफ कर दे। देख, तेरे आगै हाथ जोड़ूं हूँ, मैं भूल गई थी, तू मेरे घर की लक्ष्मी है, अर मन्नै तो अपणी घर की लक्ष्मी कै ठोकर मारी। बहुत बड्डा पाप करया लाडो। माँ, आप माफी ना मांगो, आप तो मेरे भगवान समान सो। आप माफी मांगते शोभा कोनी देते। देख ले, इब भी कितनी इज्जत करै तेरी। रही बात माँ मेरी, मैं तो दो जूत फालतू मार लिया करूँ, पर जब मेरा भाई आवै ना या मेरा घर का कोई सदस्य आवै, तो माँ उनकी इज्जत राख दिया करो। और मन्नै कुछ कोनी चाहिए माँ, वो प्यार के भूखे सैं, रुपया के भूखे कोनी। अगर उनका बस चलै ना माँ, तो अपणा घर बेच के ना तेरे कदमां में रुपया का ढेर लगा दें माँ, पर मेरे भाई का जोर कोनी चलता। वो तो भतेरा कोशिश करै बेचारा, मेहनत मजदूरी करै कि तेरी सासू नै राजी राख सकूं, पर माँ, गरीब हो गए ना माँ, यो भगवान भी तो साथ ना देता। कितना कमावै आदमी, कितना पूरा पाड़ै घर का अक बेटी का। बस बेटी, दूसरे के धन तै घर कोनी भरया करै कदे भी। अर आज इसकै दाऊं समझ में आगी, जब इसकी बेटी पै बीती है। अर मन्नै किम्मे कोन चाहिए, मैं तो थारा हक लगाणा चाहूँ था बस। इसतै बढ़िया इलाज कोई था भी कोनी जी। सही करया आपनै। समझ में आगी होगी बे? हाँ जी, मेरै अक्ल लाग गई तो। तो बेटी बणा के राखिए आगै तै। हाँ श्याणा। इब इन्नै समझा दो। तू समझा। राम राम जी सारयां नै। तो वीडियो तो हमनै देख ली भाई, इसमें हमनै के दिखाण की कोशिश करी है। देखो, लिया दिया तै बस खाली आदर मान बढ़्या करै। किसे की नू ना देखो, अक अगले भाई गरीब हैं, उननै नोच नोच खा जावां, थाम अमीर हो जाओगे ना। अपणे जो ये 10 नूह हैं ना, इन्ने की कमाई तै अपणी बरकत होवेगी। अगर वह गरीब हैं, बेचारे टाइम पर पुगण लाग रहे हैं, अच्छा भुंडा जिसा भी पुचावैं हैं, राख ले उनका आदर। वा ए बड़ी बात है। वो बहुत बड़ी बात हो जाए भाई। अर एक चीज किसे नै साची कही है, दूसरा का लागै तो भीत में अर अपणा लागै तो हिक में। या इस पै जुल्म करया करदी ना तो ठीक थी, अर इसकी खुद की बेटी पै होण लागे तो इसनै नू होगी, हाँ भाई तू गलत सै। तो इसा क्यों करण लाग रहे हो? वो नू कहा करै भाई, अक भाई अगर थाम किसे के साथ गलत करोगे ना तो भगवान थारे गेल भी गलत करेगा। सबके साथ प्यार प्रेम तै रहो। अर भाई यो एक कोथली का तो एक रीति रिवाज सी चाल रहा है, एक छोटा सा टॉपिक था, लेकिन कुछ घरां में ऐसी सिचुएशन और ऐसी स्टोरी चालण लाग रही हैं। कई सासू खुद की बेटी नै तो सब किमे मानै है, और जो बहू आवै है ना उसनै किमे कोन मानदी, और उसनै भी, वा भी किसी की बेटी, उसनै भी बेटी का ही दर्जा दो, बहू ना मानो भाई। जय हरियाणा। जय भारत।